नमस्कार दोस्तों, आप भाळी रिया मारवाड़ी आवाज। मूं थोरा हाथी सवाराम परीक। आज आपने हिरे की तहसील पिंडवाड़ा, ग्राम पंचायत पावरे, स्टेशन शिवगंज री खबर, जो हिरे जिला री सबती मोटी ग्राम पंचायत है। ने आज स्वरूपगंज सबती मोटी बाजार है, आसपास यानी सैकड़ों गांव अठे खरीदारी आवे। एड़ी जगह बताऊं आपने तो गंदगी है, स्कूल देखो पानी भरियो, हाईवे, फोर लेन हाईवे बण्यो, बता जैसे ही उतरे आवे तो बठे आवे नहीं, क्योंकि पानी हल्को बरसात वेवा ती बठे अतरो पानी भराई रियो, यानी વધારે बरसात वे तो आप भाळी सको के शटर वे, नीचे वे, माय जाए, या बेसमेंट में, यानी कि नीचे दुकान अंदर जो खराब, वहाँ में ये पानी भराई रियो, यानी कठे न कठे पानी जावा री व्यवस्था नहीं की गई है। आप एक स्कूल भाळी सको, स्कूल रे धके ही, यानी स्कूल चालू हो तो सोरो बड़ो पानी बिन की बन जाए, यानी वो पानी कभी भी भरा है, पण आज तक न तो प्रशासन ध्यान दे रही है, न ग्राम पंचायत ध्यान दे रही है। यानी कठे न कठे सोरो भणवा हारू अठे पानी भालेन कोदेन जाए। न बने दा पारो तो बजरंग चौराई जो ऊपरे आवणा जावा वाली बस है, टैक्सी है, यानी जयपुर की उतरी, उदयपुर की उतरी, ताकि जो आवे जो वटे बस स्टैंड उतरे, उतरे सीधो बाजार में आवे तो ऊपरे घरे हारू खाटो जो लेन जाइयो। तो वणे चक्कर में बाजार में आवे, बाजार में आती वो लाई सीधो कसाई, कसाई यानी कीचड़ में वेन वो नहीं रहतो, यानी कठे न कठे प्रशासन ने ध्यान देवे है। ये नहीं है कि कठे ऐसी बाजार है, स्वरूपगंज में ये कोई बस स्टैंड बनी, तो हाईवे माथे बजरंग चौराई बठे उतरे रही है, मिनख ने बठे सीधो आवतो पेला पानी माय पड़े, ठीक है, पड़े तो सीधो पण आपको टारगेट करे रही है कि पानी में हटे वेन हालो। यानी कठे न कठे ग्राम पंचायत री गलती, प्रशासन री गलती, पीडब्ल्यूडी और अधिकारियों गलती ने बेटो री मेन गलती। जो नेता है वे ते ध्यान दे रिया नहीं। जो उठे स्वरूपगंज रे माय भी मोटा मोटा नेता आवे है प्रचार करवा, नहीं आते नहीं रही, पण ध्यान नहीं दे रिया है। ठीक है, ते पानी भराए बनो तो हेलीकॉप्टर आवे जो मैं तो इनको देंगे। आम जनता आते परेशान है, पण ये तो न तो निस्तारण वो है, न दे रही है। ये कठे न कठे आप नेताजी ये है कौन? आप नेताजी भाळे रही है तो उन्होंने निस्तारण करे, आम जनता ने आप संतुष्ट करे हो कि जो अतरो पानी भराए, परेशान, गंदगी में जावो, हल्को भारी बरसात दे रही है, ये तो बरसात रो टाइम है, बरसात की पेला तरफ भराए तो मिनखों री हालत का खराब। आप देख रिया हो मारवाड़ी आवाज चैनल ने सब्सक्राइब, लाइक, कमेंट ने खबर अच्छी लागे तो शेयर करवा मत भूलिए।